तू तो हमारे कलेजा के टुकड़ा हो। तिलक देहला छटाक भर अभी आ हुई रात भर। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहा बानी भोजपुरी प्लस। और आज के ई रिपोर्ट बा भोजपुरी जुबली स्टार दिनेश लाल यादव, निरहुआ और आम्रपाली दुबे जी के फिल्म बा मंडप, जो कि आज ऑल इंडिया में जहाँ जहाँ भी भोजपुरी फिल्म रिलीज़ होला हर जगह पर रिलीज़ हो गईल बा। और सारा सिनेमा हॉल के लिस्ट आप सबके सामने बा। और ये देख के बहुत ही ज़्यादा तरस आ रहा बा कि भोजपुरी सिनेमा के जो स्थिति बा वो काफ़ी ज़्यादा दयनीय वाला हो गईल बा। काहे से कि टोटल 25 से 30 गो सिनेमा हॉल ही ई फिल्म के मिलल बा। मुंबई, गुजरात, बिहार, झारखंड और यूपी, पंजाब के लेके। जी हाँ, जहाँ पर आज से करीब 2-3 साल पहले सिर्फ बिहार में ही 70 गो 100 गो सिनेमा हॉल मिलत रहे। वहाँ पर बिहार में भी बहुत ज़्यादा संख्या कम हो गई बा। यूपी में मात्र 3-4 गो सिनेमा हॉल मिलल बा। पंजाब में मात्र 1 गो सिनेमा हॉल। और ई सिर्फ निरहुआ जी के फिल्म की हाल ना बा। अभी कुछ दिन पहले खेसारी लाल यादव जी के फिल्म रिलीज भई रहे पिछला सप्ताह ही, ओकरो सेम टू सेम ये हाल रहे। और आश्चर्य के बात तो ई बा कि जौन सिनेमा हॉल ऊ फिल्म की मिले रहे और उहे सिनेमा हॉल इहो फिल्म की मिलल बा। यानी कि ऊ फिल्म मात्र 1 सप्ताह में ही सिनेमा हॉल से हट गईल बा। ई स्थिति हो गईल बा भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के। सिर्फ एल्बम इंडस्ट्री बन के रह चुकल बाड़ी। उहें जहाँ पर रीजनल लैंग्वेज की बात करी तो साउथ इंडस्ट्री तो धमाल मचाइए रहल बनी। पंजाबी इंडस्ट्री, जो कि भोजपुरी से बहुत ही ज़्यादा छोटा इंडस्ट्री रही और पब्लिक के मामला में भी ओकरो फिल्म 100 करोड़ 50 करोड़ आराम से बिजनेस कर रहा बा। और भोजपुरी इंडस्ट्री अपन सिनेमा हॉल खातिर ही तरस रहल बाड़ी। और इहो सिंगल सिनेमा हॉल के लिस्ट बा, अभी में मल्टीप्लेक्स तो एको गो ना बा। तो इतना बुरा स्थिति बा जो कि भोजपुरी इंडस्ट्री के बंद होके पर भी सवाल उठा दी। का भोजपुरी इंडस्ट्री जौन फिल्म इंडस्ट्री बा वो अब सिर्फ टीवी और यूट्यूब खातिर ही रह गईल बा। थिएटर के जौन शिप रहे, जौन थिएटर के ओनर रहे, वो कहाँ हो गईल बा उन सबके कि भोजपुरी फिल्म वो ना ले रहल बाड़े। और बहुत सारा भोजपुरी थिएटर बंद भी हो गईल बा। तो ये बारे में ज़रूर कुछ ना कुछ विचार करे के चाहिए। आप लोग भी कमेंट में बताएं। फिलहाल अगर आप लोगन के मंडप फिल्म देखे के बाद बहुत ही अच्छा ट्रेलर रहे एकर, तो जाके देख सकता नहीं। सिनेमा हॉल के लिस्ट सामने स्क्रीन पर बा। अगर पोस्टर डाउनलोड करे के बाद तो व्हाट्सअप के लिंक हम अपना चैनल के दिले बारी नीचे डिस्क्रिप्शन और कमेंट बॉक्स में आप लोग जाएं, लिंक पर ओके करें और जाके पोस्टर डाउनलोड कर ली। और भोजपुरी के सारा अपडेट आप लोगों के ऊपर भी मिलते रही पोस्टर के थ्रू। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।